बलौदाबाजार जिला म गिरौदपुरी म बाबा बालक दास के जयंती के मौका म होही विशेष समारोह। कलेक्टर ह दौरा करके तैयारी के लीन जानकारी। बलौदाबाजार में संत शिरोमणि गुरु घासीदास के द्वितीय सुपुत्र के उत्तराधिकारी रहे गुरु बालक दास जी के जयंती के मौका में गिरौदपुरी धाम में होने वाला 3 दिन के समारोह 25 से 27 अगस्त तक होने वाला हे। एकर तैयारी के जायजा ले बर कलेक्टर दीपक सोनी ह आज गिरौदपुरी धाम में पहुंचिन। वहां सबले पहिली बाबा गुरु घासीदास अउ बाबा बालक दास के मंदिर में पूजा अर्चना करके जिला के लोगन मन के खुशहाली के आशीर्वाद प्राप्त करिन। एकर बाद मंदिर के पुजारी से मेला के संबंध में जानकारी लेवत अउ एसडीएम, तहसीलदार मन ला मेला के तैयारी बर निर्देश जारी करिन। मेला स्थल में पुरुष अउ महिला मन के आए जाए बर अलग-अलग बैरिकेडिंग बनाए के संगे संग पिए के पानी की व्यवस्था और सुरक्षा के इंतजाम के साथ-साथ स्वास्थ्य शिविर जैसे आयोजन भी करे जाही। उनकर कहना रहिस हे कि श्रद्धालु मन के रुके बर यहाँ मेला परिसर के आसपास ही रुके के इंतजाम करे जाही। संगे संग पूरा परिसर में सीसीटीवी कैमरा विशेष रूप से लगाए जाही, काबर के पिछला दिनों यहाँ एक हिंसा और तोड़फोड़ की घटना के बाद काफी संवेदनशील स्थिति बन गे रहिस हे। कलेक्टर ह निर्देश जारी करिन हे कि मेला स्थल में मेडिकल टीम तैनात करे जाए, मंदिर में सीढ़ी के आसपास कालीन लगाया जाए, जेखर से लोगन मन ला चढ़े उतरे में कोई भी प्रकार के कठिनाई नहीं होना चाहिए। एखर बर तहसीलदार और एसडीएम मन ला अलग-अलग प्रकार के जिम्मेदारी भी सौंपे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।